नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार कैडर के 95 आईपीएस अधिकारी द्वारा अभी तक वर्ष 2023 के वार्षिक अचल संपत्ति का ब्यौरा ऑनलाइन समर्पित नहीं कइल गईल। ए बाबत गृह विभाग द्वारा डीजीपी के पत्र लिख के एक बार स्मारित करावल गईल बाटे। एकरे साथ ही आईपीएस अधिकारियन क सूची भी संलग्न बाटे। विभाग द्वारा अपने पत्र में लिखल गईल बा कि आईपीएस अधिकारी के वार्षिक अचल संपत्ति विवरण 1 जनवरी के उपलब्ध संपत्ति के स्थिति के आधार पर स्टैम्प सिस्टम के अंतर्गत 31 जनवरी तक ऑनलाइन समर्पित करे के हुई। ऐसे ससमय पूरा करावल निगरानी स्वच्छता दिहल पूरा जानकारी और अनिवार्य शर्त बाटे। गृह विभाग द्वारा इससे पहले भी 18 दिसंबर और 9 फरवरी के पत्र लिख के अचल संपत्ति के विवरण ऑनलाइन समर्पित करवले का निर्देश दिहल गईल रहे। ई तीसरी बार विभाग की ओर से पत्र लिखल गईल बाटे। विभाग द्वारा डीजीपी के वरिष्ठ अचल संपत्ति का विवरणी 31 जनवरी तक उपलब्ध करावे के लेके आईपीएस अधिकारियन का निर्देश करे खातिर कहल गईल बाटे।